નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાશાળામાં ધોરણ પાંચ ની જે નવી સ્વ પોથી આવી ચુકી છે આપણી ચેનલ ઉપર આ નવી સ્વ અધ્યયન પોતીના બધા વિષયના બધા જ પાર્ટના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો પ્લસ પીડીએફ બંને મૂકવામાં આવે છે જેની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપેલ છે તો આજે આપણે આ વિડીયોમાં ધોરણ પાંચના હિન્દી વિષયની નવી સ્વ અધ્યયન પોથીના ભાગ નંબર બેના પાઠ નંબર પાંચ ચીડિયા ઘરકી શેર તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વિડીયોની અંદર જોઈશું અહીં તમને તેમનું પોસ્ટર પણ અહીં દર્શાવેલું છે જે તમે અહીં જોઈ શકો છો शुरुआत करिए पाठ नंबर पांच चिड़ियाघर के शेर प्रश्न नंबर एक नीचे दिए गए जंगल के दृश्य का वर्णन अपने शब्दों में कीजिए नीचे चित्र चित्रे वर्णन करवाइये जंगल में बहुत सारे पेड़ दिखाई दे रहे हैं उनमें से एक पेड़ पर बंदर है यहाँ बहता हुआ झरना भी है उसके किनारे लंबी गर्दन वाला जिराफ और दूसरे किनारे हाथी खड़ा है शेर पत्थर के नीचे छुप बैठा है हिरन पानी पी रहे हैं बतक पानी में तैर रही है जंगल में हरी घास भी दिखाई दे रही है हरी घास पर खरगोश बैठा है आकाश में पक्षी उड़ रहे हैं, यह जंगल का दृश्य बड़ा मनोहर है प्रश्न नंबर बे सही विकल्प चुनकर चौरस बॉक्स में खरा का निशान कीजिए नंबर एक वह जगह जहाँ पक्षी देखने के लिए रखे जाते हैं चिड़ियाघर नंबर बी कछुए के ऊपर के सख्त भाग को क्या कहते हैं आवरण नंबर त्रन एक विशेष प्रकार का बंदर जिसका मुंह काला तथा पूंछ लंबी होती है लंगूर नंबर चार जिस पर हम सवारी नहीं कर सकते हैं उस प्राणी को पहचानिए शेर नंबर पाँच सही शब्द पहचानिए परिश्रम प्रश्न नंबर त्र निम्नलिखित तो प्रश्नों के उत्तर दीजिए नंबर एक बंदर को लोग क्या खिला रहे थे बंदर को लोग मूंगफली और केले खिला रहे थे नंबर बे तालाब में क्या था तालाब में रंग बेरंगी मछलियाँ और बत्तख थी नंबर त्र कछुए का रक्षक क्या है कछुए का रक्षक उसका आवरण है नंबर चार विदेशी पक्षी का नाम का क्या नाम था विदेशी पक्षी का नाम काका कातुआ का है नंबर पाँच सबसे बड़ा सबसे बड़े पक्षी का नाम लिखे बड़े पक्षी का नाम शुतुरमुर्ग है नंबर छ लंगूर का मुंह कैसा होता है लंगूर का मुंह काला होता है नंबर सात चिड़ियाघर की शेर करने कौन कौन आए चिड़ियाघर की शेर કે ગીતા ઓર ઉસ્કે દાદીજી આયે થે વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ ત્રણથી આઠની જે નવી સ્વ અધ્યયન આવી છે બે હજાર ચોવીસ પચીસ જેમાં બધા જ ભાગના તમામ વિષયના સોલ્યુશનની પીડીએફ અને બુક બંને મેળવી શકો છો બુક માટે કોન્ટેક નંબર ઉપર કોન્ટેક કરી શકો છો અને પીડીએફ આપણે ઓશન કોચિંગ ક્લાસીસ છે એપ્લિકેશન પરથી મેળવી શકો છો પ્રશ્ન નંબર ચાર પડીએ સમજીએ ઓર લીખીએ અહીં તમને આપેલા છે સ્વર અને વ્યંજન પ્રશ્ન નંબર પાંચ નિમ્નલિખિત અક્ષર પઢીએ સમજ્યો લીખીએ લન્ન બખ્તર અંતર બંદર ખત જખમ કર્તવ્ય ઢક્કન સજ્જન કચ્છાઓ પથ્થર प्रश्न नंबर छह उदाहरण के अनुसार रेखांकित शब्दों की जगह उचित शब्द रखकर वाक्य फिर से लिखिए नंबर जंगल में ऊंट घूम रहा है जंगल में ऊंटनी घूम रही है नंबर झाड़ी के पीछे शेर दिखाई दिया झाड़ी के पीछे शेरनी दिखाई दी नंबर तर हाथी हाथी सूंड से पानी पी रहा है हाथी ने सूंड से पानी पी रही है नंबर चार आंगन में कुत्तिया सो रही है आंगन में कुत्ता सो रहा है नंबर पाँच मोरनी पंख फैलाकर नाच रही है मोर पंख फैलाकर नाच रहा है प्रश्न नंबर सात घर में जाकर हमें क्या क्या नहीं करना चाहिए अपनी राय लिखिए घर में जाकर पिंजरे के नज़दीक नहीं जाना चाहिए शोरगुल नहीं करना चाहिए जानवरों का चिढ़ाना नहीं चाहिए जानवरों की ओर कंकड़ या खाना नहीं फेंकना તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે બીજા વિષયની નવી સ્વ અધ્યન પોથી સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે અને આ વિડિયોની પીડીએફની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે